मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। दिल्ली में केजरीवाल के घर में मनीष सिसोदिया कैलन आपके बैठक। दिल्ली विधानसभा चुनाव पर कैलन विचार। राज्य भर में वक्फ के संपत्ति के अवैध तरीका से खरीद बिक्री के जांच कैल जाए। बिहार में 20,000 शिक्षक सभे के दस्तावेज के जांच आज तक न कैल गेल। सभे जिला मुख्यालय में आज भाजपा निकालत तिरंगा यात्रा। दरभंगा एम्स लेल बिहार सरकार देलक 150 एकड़ जमीन। बिहार के विशेष दर्जा के लेके कांग्रेस कर रहल हे आंदोलन। भारत नेपाल सीमा पर तैनात एसएसबी आउ एपीएफ के जवान तमसा नदी में डूबे से 69 श्रद्धालु के बचौलन। कोलकाता के डॉक्टर रेप हत्या के लेके मेडिकल कॉलेज के प्रिंसिपल के देवे पड़ल इस्तीफा। उड़ीसा के सेवानिवृत्त इंजीनियर के घर से 1.5 किलो सोना के गहना जेवर के साथ करोड़ों रुपया नगद बरामद कैल गेल। रूस दावा कैलक हे कि देश के 30 किलोमीटर अंदर तक घुस गेलक हे यूक्रेनी सेना। बांग्लादेश में 1971 में भारतीय सेना के पाकिस्तान पर जीत वाला स्मारक तोड़ देवल गेल। बांग्लादेश में हिंदू सभे अपन सुरक्षा लेल कर रहलन हे प्रदर्शन। विदेश में भी प्रदर्शन जारी है। गया मगध मेडिकल कॉलेज में डॉक्टर सभे कल काम के कैलन बहिष्कार। इलाज में होयल समस्या। गया जिला में अवैध तरीका से चले वाला प्राइवेट स्कूल जल्दी सील कैल जाए। डीएम शिक्षा विभाग के अधिकारी के साथे कैलन बैठक। गुरुआ के चेई के छात्र पीयूष के शव रांची के जमुआर नदी से बरामद होयल। वो रांची में रह के पढ़ाई कर रहा हल। और अब कुछ खेल के समाचार। बेंगलुरु में खेलल जाए दलीप ट्रॉफी। दक्षिण अफ्रीका और वेस्ट इंडीज के बीच टेस्ट मैच वर्षा के चलते ड्रा हो गए। ई बेर पेरिस ओलंपिक में 31 गो रिकॉर्ड बनल। पेरिस ओलंपिक में 114 देश ऐसन रहलन जिनकरा एको पदक न भेटायल। चली चली अपने सभे के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।